जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के फिर से हमर नया ब्लॉग म। हाँ। अउ आज होली हे, त आज होली के आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं। अउ बाकी ये दे घर कन सब झन हेवय, देख सकत हा। ये दे, हमर नाना, मौसा, भाभी, ये दे मुँह लुकात हे। ये दे पापा, छोटे पापा, अउ काका बोलथन। अउ ये दे घर के छोटे सदस्य, ये दे बड़े भैया, और ये दे मैं, और यहाँ मौसी, ये मौसी के लड़का, भाई बोल सकत हा। अउ हवे घर म, ओ दे छोटे भाई जात, इधर आवे, इधर आ। एला तो बता दे रहे हम, नानी हमर। जय जोहार कर नानी। जय जोहार। अउ होली मा कुछ कह दे। आओ भाई। नहीं का छुआ? वो का करबो? सबो झन अच्छा से होली खेले का ना? हाँ, सबे झन अच्छा से होली खेलेगा। हाँ, वो खेलेगा। अउ एला तो बता दे रहे, हाँ। ये हवे हमार मौसी की लड़की, मतलब हमार सिस्टर। चल, कुछ बोल। गुड मॉर्निंग। हाँ। हैप्पी होली सभी को। आज होली है, लेकिन मैं देख रही हूँ अपना पढ़ाई लिखाई कर रही हूँ। हाँ, संगवारी हो, एग्जाम आ रहा है। हाँ। तो बस, और कुछ नहीं। और कुछ नहीं। हाँ, शर्मात हे। तो ओकर पढ़ाई हे संगवारी हो, अभी लास्ट पेपर बचे हे के। का पढ़ा था, चल बता। मैं प्रैक्टिकल लिखत हूँ। हाँ, तो पढ़ाई क्या कर रहे हैं, ये बता। मैं नर्सिंग कर रही हूँ। हाँ, संगवारी हो, ये नर्सिंग करत हे, तो ओकर अभी पढ़ाई चलत हे। नाम बा आए होली यहाँ आके पढ़ाते हे। एला तो जाना था, चला। अउ बता कुछ, कुछ। संगवारी हो, तो का बताबो, आज होली म, मतलब, जो कुछ भी होही, तेला आप मन ला दिखाबो, बने रहिहा आप मन ब्लॉग म। हाँ। अउ हमार घर अभी रोटी पीठा बनाए के चालू नहीं करे हे, अम्मा दाल ला धोवत हे। हाँ। ये दे। का का बनाबो, तेला आप मन ला दिखाबो, बने रहिहा आप मन ब्लॉग म। ये दे, पीसे के चालू होत हे दार। ये दे, दार मौसी पीसत हे। वो दे, ओती व्यवस्था कहाँ गिस? अब ए तो छोटा बाबू, सब ला छोटे ही है। ए तो भाभी मुँह ल तोपत हे, अभी कुछ नहीं है का? हाँ। त संगवारी हो, ए दे एती व्यवस्था, एला तो दिन के बता रहे हैं, गोंदली भाजी। ए दे एती व्यवस्था चलत हे, पापा हे दे। और ये, दिस मैन फॉर this कर्राच। समझ गए ना संगवारी हो? बस इसमें कुछ है संगवारी हो, तो परसा फूल। ये तो भारी ढोर है संगवारी हो, एमन देख सकत हा। हमन का ढोरन? एक ठा सब अपन खात नहीं हस, त ओमा हमन का करे सकबो? संगवारी हो देख सकत, परसा फूल ला कत्ता सुंदर दिखत हे, दे फूले हे। कथी? मस्त, ए दे। अब बोलो, मैं बता दे रहे। जूम करो ना। रुक ना। परसा फूल, फागुन के असली मजा। त बस ये दे तेसने तो हावे। कलेरा ना रहे दे संगवारी हो। कलेरा भाजी मंगाए संगवारी हो, दीदी है वहाँ के। कौन? और राधिका दीदी मंगाई है, लेकिन पता नहीं टोरे के टाइम मिलही के नहीं, अभी तो काम बुता है। हाँ। ये दे, अउ का? अभी होली चालू नहीं है, करबो। त चला संगवारी हो, ब्लॉग म बने रहिहा। आप मन ला थोड़ा बहुत खोल बाहर के नजारा बताथन। अभी लागही एथी टाइम, अभी बहुत प्रोसेस है। ये दे हमर ब्यूटीफुल रानी। अभी थोड़ा ये हाथ भी खराब, तेला माफ करिहा, लाइट वो नहीं जलत हे। अभी कछु नहीं होथे संगवारी हो। चला थोड़ा बाद में मिलथन, ब्लॉग में बने रहिहा, थोड़ा बाद में मिलथन। ये देखा, ए दोनों झन धरत हे ओला, जाओ जाओ, धरा धरा धरा, मत बचाहा ओला है। त ओला कुदात हे संगवारी हो। त चला, ए मुन्ना, आना ना, आना, हमर छोटा बाबू, छोटा बाबू हमर। हेलो संगवारी का तो बेटा, हेलो संगवारी का ना। देखना, नहीं करस, केक नहीं दूँ मैं भाई का, केक नहीं लुआ तोर बर। हाँ, ये दे संगवारी हो, ये हमर बड़े पापा घर हे। ये दे, देख डारिस। अल्लाह माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा, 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 सारा मूड खराब कर दिया। ये दे संगवारी हो, मुंह तोपात हे। ये दे, इनका लड़की ये है, मतलब सिस्टर हम लोगों का, संगवारी हो। भतीजिन, हाँ, सॉरी, माफ करिहा। एती ओती निकल जा। एती हम हावे संगवारी हो, देखा एक ठा। मैं गरीब हूँ। आज सब घा हवे यहाँ। कोको, कोको। एती यहाँ चालू हो गया, देखा रोटी हमार का अभी पिसाई चलत हे। पीसत हे दार, एमन का भी चालू हो गए हे। त चला संगवारी हो, अउ बने रहिहा ब्लॉग में, आगे मिलथन। कहाँ गे सो छोटे हे बंटू? अरे हो देख सकत हे, दे ह भात तरे रहेन, रतिहा के बाँचे रिहिस तेला खात हे। मतलब अभी बाँचे रिहिस तोई ला तर दे हन, रोटी बनाथन, लेकिन अब बाँचे रिहिस तोई ला तर दे हन भात ला। अउ एहे का कथे, अउ बड़ा वा तो बनाबेच करबो एदे, तेकरे लिए इला एदे खात हे। ए नहीं खाए संगवारी हो, सुबह टाइम में नाश्ता नहीं करे, लेकिन पता नहीं आज कैसे खात। देखिस हे तो बढ़िया दिखत का, खाहाँ कहिसे। बोर ला बंद करे कहत संगवारी हो, एदे बोर ला बंद कर दे धन। एदे मौसी हे, वो का हे, चिकन बनाही तेकर बर। एदे हे छीलत हे, प्याज काटत हे। एदे नानियो भात खात हे। इधर देखो, तुमन खइहा संगवारी हो कल। तुमन खा संगवारी हो। एला खाबे तो। एदे पीसत हे अम्मा दार ला। मशीन हेवय संगवारी हो, लेकिन का कथे, एमा पीसे जादा मिठाथे, का ओकरे बर एमा पीसत हे। अउ सब, अउ आधा झन मन ओती हेवय, दे बइठे मौसा हे, दे नाना हे, अउ ओती नहात हेवय भैया हे। अउ तब चला संगवारी हो, आगे आप मन ब्लॉग में बने रहिहा, अउ आप मन ला दिखाबो। ओ लइका। आओ रे। अरे, शादी होत कैसे करिए तुम लोग का? भागा, भागा, बाबू, भाग रे। चलो, एक बार और नहाओ। ए, कैसे करते रे दादू रे? तो देख सके तो संगवारी हो, ऐसने होली खेलथे हमर गाँव में। ऐसने होली खेलथे। एक बार नहा डारे रहिस हे मन, जा जाके संसा में लुकाए रहिस, तो धर धर के लाएन संगवारी हो, फिर होली खेलथन। तो लेवा चला, बने रहिए ब्लॉग में आगे तक। ए, कैसे करते रे दादू रे? बाहर निकाले का वो अंदर। तो देख सके तो संगवारी हो, ऐसने होली खेलथे हमर गाँव में। इसने होली खेलते। एक बार नहा डारे रहिस हे ना, जा जाके। आगे वाला कैसे? नहा के निकाल दे। होली खेला था। खिला दे बेचारी ना। बने रहिए ब्लॉग में आगे तक। एती आवा थोड़ा आगे, आगे कहिए था। संगवारी हो, त देख सकत हा आप मन, संझा हो गे हे अउ एदे मुनगा सब्जी बनाबो के मुनगा ला एदे छोला तोलत हन अउ एदे में सब झन बैठे हे। अउ संगवारी हो, त अउ का बताबो? मुनगा सब्जी बनाबो कहत हन, अउ रोटी का का बनाए हन ते मन ला भी आप मन ला दिखात हन, जावन दिखा का ना कुरिया में। त ए रे संगवारी हो, रूम। ले देवा। कोई खाए बर खतरत नहीं, कतका कुन हावे। का का हे तेला बता संगवारी हो। क्या है? त हमन ला शुरू शुरू कोने कमेंट करही, देखा, त देख सकत संगवारी हो का का हे, कमेंट करथे, अगर कोई करथे तभे बताथे, बनाथे का कहा हे संगवारी हो। तभी हमन के शुरू शुरू हे त का कथे कोने छर कमेंट करही, अउ ज्यादा से ज्यादा कमेंट करे के कोशिश करिहा। अउ का कथे, एदे मन अपन अपन शकल ला नहीं दिखान कथे, एक बार दिखा दो इनका शकल, दिखाओ तो। ये कैसे चोदू आदमी है? एक बार उत्तम का भी दिखा। ये बड़ा बोझा के फोन संगवारी हो। अउ संगवारी हो, त अब आप मन ला मिलबो नेक्स्ट वीडियो मा। त ज्यादा से ज्यादा सपोर्ट करिहा, अपन दोस्त मन करा शेयर करिहा संगवारी हो। अउ बाय, बाय, मिलबो नेक्स्ट वीडियो मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।